कहानी जय गान हेब ना केवल जय गान हेब माँ पाताल भैरवेंकर जय गान हेब बाबा तमे मो सहित स्वर मिसाई के कह जय माँ पाताल भैरवेंकर हेला हेला भणजा हेला मोर टिके भूल हे गला सकल घटे माता काली से लगी जय गान कली किंतु भणजा कहतु बाबू तुम्हें तो माँ पाताल भैरवी साधना बल रे अच्छा अजर हाँ बाबू अमर अच्छा पुणे त्रिकालदर्शी हाँ बाबा हेले भणजा कहतु बाबा ये मामू पुरंजन पंडार दुख टिके शुणवाकू हेउ भणजा बाबा तब कथा श्रवण कर मते हत्या लगुछे मामा तब तब अतीतर कथा को मन पकाई तमे बहुत चिंता करुछ अतीतर कथा हाँ भणजा ए पाताल साम्राज्य रे बहिरावण बोली गोटे राजा थिले से बहिरावण गोटे मंदिर निर्माण करथिले से मंदिर रे तमको पूजा कर रखिथिले कथा भी ठीक जत बेले ए पाताल साम्राज्य रे मकर ध्वज राजा होई सारिछे से दिनठू तमको जस गौरव प्रतिष्ठा किसी मिलुना है तम प्रति बहुत अन्याय है बाबू ए मामा मामा मो कथा टिके सुन मामा ए मामा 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 तुम्हें वो कथा श्रवण करे कहे कि तुम्हें थानो पलटी गला हाँ मामो मु पुरंजन पंडा अच्छा तुम कथा सुनिकी हाँ मो बोपा पेंथा पंडा अच्छा ता बोपा संथा पंडा हाँ ता बोपा खुंता पंडा एमिति आमर 14 पुरुष जाक ठाणु पालटी जिवे सतोजी बाबा भणजा कहतु बाबा माँ पाताल भैरवी साधना रे कोन एते शक्ति बहुत शक्ति अछि बाबू कंपी जीव भणजा हाँ पूरा पूरी कंपी जीव बाबा भणजा ए मामा तोला तोलो रच तोला
Tola tola ranga tola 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 sofa pora patala tola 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 ranga tola tola কম্পি জীব ভণজা patale patale kali tako sadhana mukali patale patale kali tako sadhana mukali kalo kuato kori kalo bhoira mo doro boro তলো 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 সাতো তালো রসা তলো পাতালো কম্পি জীব ভণজা এ পর্যন্ত শহে সাতটি কুয়ারি ঝিଅର বলি দেই সারিছে 107টি বলি সরি যাইছি হ্যাঁ হেলে বাকি রহি যাইছে আহুরি গোটিয়ে কুয়ারি ঝিଅ গোটাଏ বাকি রহিগলা ହଁ ବାବୁ ଆଉ ଗୋଟିଏ କୁଆରୀ ଝିଅ ଯେତେବେଳେ ମା ପାତାଳ ଭୈରବୀଙ୍କ ମନ୍ଦିରରେ ବଳି ଦେଇଦେବି ତାପରେ ସ୍ୱର୍ଗକୁ ଆଣିବି ମର୍ତ୍ତ୍ୟକୁ ମର୍ତ୍ତ୍ୟକୁ ଆଣିବି ପାତାଳକୁ ହଁ ବାବୁ ତାପରେ ଯେତେବେଳେ ପାତାଳକୁ ନେଇ ସ୍ୱର୍ଗପୁରେ ଥୋଇବି স্বর্গপুরে ହଁ বাহ ତାପରେ ମାମୁ ମୁଁ ହେଇଯିବି ଏ ପାତାଳ ସାମ୍ରାଜ୍ୟରେ ଅଜର ଅମର ଆଉ ତାପରେ ମାମୁ ଭଣଜା ମିଶିକି କହିବା କହିବା ଏ ମନ୍ତ୍ର କାହାକୁ ଭୟ କାହାକୁ ମାତାଲିଅ ସତୀ ସାହା ହେବାକୁ ଦେବାଚଳେ ମାମା ଭଣଜା ତମେ କଣ ଗୋଟିଏ କୁଆରୀ ଝିଅର ସନ୍ଧାନ ପାଇଛ କି ଗୋଟାଏ କୁଆରୀ ଝିଅ ହଁ ମାମୁ বলি নিমন্তে ହଁ বলি ଦେବା ପାଇଁ বলি লাগি কাজে চিন্তা করো তুমি ভণজা মোর বলি লাগি কাজে চিন্তা করো তুমি ভণজা মোর সরি বুটি ফন্দা লটর পটর ফন্দা লটর পটর ফন্দা গুরি কালে দিনে দুরন্দর তুমি ভণজা মোর বলি লাগি কাজে চিন্তা করো তুমি ভণজা মোর পাতাল পুরর মকর্ধ জেশ্বর মকর্ধ জেশ্বর পূজা মন্দির কলা বাহার তুমি ভণজা মোর বলি লাগি কাজে চিন্তা কর তুমি ভণজা মোর
हाँ बाबू एकई दुहिता नाम होता सुचित्रा हो नाम होता सुचित्रा बोलते माँ भैरवी मंदिर हो तुम्हें चिंता क्या करो बोली लगी कैसे चिंता करो हो तुम्हें भनो क्या मरो भणोजा हाँ बाबा या मो पाताल पुर राजा मकर ध्वज अच्छा 6 मास